येयारानी पुखुया दथुइदुगु बालगोपालेश्वर देग किजा पूजा खुनु च्याकुगुतु किजा पूजा खुनु बालगोपालेश्वर देग सुथांसे च्याकुगु खासा थुगु देग दचिया छक किजा पूजा खुनु जक च्याकिगु ख तथा केन्सी दाजुकिजा मधुपी बालगोपालेश्वर देगले वना पूजा दर्शन याना सिनतिगु परम्परा दु किजा पूजा खुनु देग निछि च्याकुगु खसा बालगोपालेश्वर देग 2072 साले पोखा च छेति यागुली थो देग 2072 साले किजा पूजासे मचागुगु खसा लिबा अन पुनर्निर्माण याना 2077 सालसे हाकन खुला यागु ख